तोहरा याद के गांव में हम ऐसे लूट जानी। तोहरा याद के गांव में हम ऐसे लूट जानी। उठे नी, खड़ा होनी, फिर गिर के टूट जानी। तोहर याद हमके एह तरह पागल कर देले बा कि तोहरे याद के ओढ़े नी, बिछावे नी आ तोहरे याद पे सूत जानी। आज हमार मेहरारू हमारा से कहत रहलिया कि रउआ कौनो काम ठीक से नइखी करत। तो हम कहनी है कि का हो गइल बा। तो कहतिया कि रउआ ऐसन सिलेंडर लिया दिल बानी कि 2 हाली सब्जी बनवनी आ दोनों हाली जर जाता। अब ओकरा के हम कैसे समझाई कि दोष सिलेंडर के नइखे, कहीं और बा। तहरा के देख के मन में ख्याल आ गइल। तहरा के देख के मन में ख्याल आ गइल। तू हंसेलू तो लागेला कि नया साल आ गइल। प्यार के नाम पर हमारा से तू इतना खर्चा करवलू कि अब देखो भीख मांगे वाला हाल आ गइल। पहिले तो हमहू सोचत रहनी है कि हम प्यार करी, बाकी अब अपन हम फैसला बदल लेले बानी। जेकरा के चाहत रहनी है हम टूट के मन करता कि ओकरा के चल आई लाते मुँह के कूट के। साला कहले नहीं के सुनत। अच्छा, झूठ बोलल खाली बचपने में पाप होला। झूठ कुंवार लोग खातिर अनिवार्य बा, प्रेमी खातिर काला होला आ शादीशुदा लोग के शांति से जिए के रास्ता। तू बोले लू तो लागेला कि मकई के भूजा हो। तू बोले लू तो लागेला कि मकई के भूजा हो। तू हंसे लू तो लागेला कि फाटल खरबूजा हो। तू रोज रोज देख के हमके मुस्कात रहू तो हम कुछ ना बोलनी। आज हमें खाली तहरा के धाका मार देनी तो कहता रुकू करियाठा ही बेहुदा हो। राते से हमार पेट झरत रहल हा। हम डॉक्टर साहब की हैं दवाई लेवे खातिर गईनी है तो पूछत तरन कि कितना पतला लैटरिन होता। तो एक बार बतैनी है, फिर दोबारा पूछत तरन कि तब वो कितना पतला लैटरिन होता। हम कहनी है कि बस समझ ली कि रउआ ओकरा से कूला क लेब। पता ना काहे खिसिया गइला हन। दुनिया में आपन आपन एक एगो टैलेंट होला। केहू केहू ऐसन चाटेला कि एको बूंद नीचे ना गिरे देला। हाँ, गर्मी में मलाई बर्फ। आज एगो लइका खड़ा होके लैटरिन करत रहल हा। हम कहने रे बैठ के आराम से कर ले, तो कहता कि मैं झुकेगा नहीं साला। हद होला एटीट्यूड के। देखलो भाई, होली आवता आ दारू पी के ज्यादा अकबो काम नहीं करे के। रंग खा के आ केहू के पुआ नहीं लगावे के आ मोबाइल पी के दारू नहीं चलावे के। बुझा गइल? कौनो गलती बोलता नहीं। एगो भाई होखला के नाता कुंवार भाई लो से हम तने अनुरोध करब कि लगन पताई के दिन बा, साल भी जोड़ा हो गइल बा। तोहरो लोग कौनो अच्छा खासा लड़की देख के तोहरो लोग जोड़ा हो जालो। काहे से कि बर्बाद होखे के कौनो उम्र ना होला। कितना दिन ट्राई कइला के बाद आज एगो बकरी बोका से आई लव यू बोलसिया। तो बोका निराश होके कहता कि अब का आई लव यू बोलले बाड़ू, अब तो होली नियर आ गइल बा। अब रहबे ना करी जीव तो के खाई घीव।
कतना दिन ट्राई कइला के बाद आज एगो बकरी बोका से आई लव यू बोललसिया। तो बोका निराश होके कहता कि अब का आई लव यू बोलले बाड़ू, अब तो होली नियर आ गइल बा, अब रहबे ना करी जीव तो के खाई घीव। अच्छा, ई दैनिक जागरण अखबार कतना अच्छा होला। ओकरा पर नमकीन रखी आ चाहे समोसा, ओमे के तेल सोखे लागेला। आज हम अपना मेहरारू के दू चार थप्पड़ मार के ओकरा के बाद में समझौनी है कि आदमी जेकरा से प्यार करेला ओकरे के मारेला। तब का उ डंटा उठा के ऐसन प्यार कैलस है हमरा के कि तब से एकदम पीठ सोझ हो गइल बा। अरे बाप रे।